जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हों कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो हमन ह स्वस्थ हो, मस्त हन संगवारी हो। अउ आज हमर घर कोई स्पेशल मेहमान आए हेवय, अउ वो भी सरप्राइज दे के आए हे मोला। तो चलो दिखावत हों, मिलावत हों ओकर मन से कि कौन से मेहमान हमर घर आए हे अउ सरप्राइज दे हे संगवारी हो। मोला बिल्कुल भी आइडिया नहीं रहिसे, तो दिखावत हों। तो संगवारी हो, मिलो मोर दोनों दोस्त से। जय जोहार संगवारी हो। एकर अभीच्चे शादी होइस हेवय, आप मन वीडियो में देखे हो, है ना? अउ दोनों कोई आए हे मिले बर। तो संगवारी हो, जब ए है ना, मतलब कि आइस हेवय अपन ससुराल से, त ए ह थोड़ा दिन बाद आइस हे, काबर कि एकर ना ननंद के शादी भी रहिस हे, तेकर नाम से फिर पूजा उजा हो गे, तहन एक हफ्ता हो गे ना रे, एक हफ्ता बाद आए। तब मैं हा ए आहूँ आहूँ ऐसे कि कहा, तेकर नाम से मैं 2-3 दिन ले एकर बर इंतजार करे हों, ये आही, ओकर बाद ही मैं मिल के जाहूँ, ऐसे करके। अब का होइस हे, फिर ये बोलिस हे कि मैं हा संडे को आहूँ, ऐसे करके। तो चल ठीक है, संडे को भी रुके हों, ओकर बाद मंडे को। हाँ, मंडे को, मतलब सोमवार को ए आहूँ किहिस हे दोपहर तक कहिके, तो भी रुके हों मैं हा। शाम तक बोलिस हे तो भी रुके हों। लेकिन मोला आए में रात हो गे। अब हाँ, एला आए में हो गे रात संगवारी हो, अउ ओतने टाइम मैं हा निकले हों अपन ससुराल के लिए, अउ ये ओतने ही टाइम पहुँचिस हे। फिर हमर मन के मुलाकात रहि गे, नहीं हो पाइस हे। तो जैसे कि आज सरप्राइज दे बर आए संगवारी हो। तो संगवारी हो, काकर दोस्त अइसने आवत होही बतावा तो मिले बर। मोर दोस्त मन अच्छे हे तभी तो आए संगवारी हो मिले बर, है ना? हमार दोस्त भी अच्छा है संगवारी हो, तेकर से आए हो। Thank you रे, thank you. सच में। अब कैसे नहीं होही रे? चलो तो संगवारी हो, एकर मन बर कुछ मैगी वैगी बनात हों, तो चलो व्लॉग में बने रहा। अपन जेन चैनल ला सब्सक्राइब नहीं करे तेन कर ला, और वीडियो लाइक शेयर कमेंट जरूर करो, ठीक है? तो संगवारी हो, मैगी तो बना डरे हों, देख सकत हो। अउ मन भी दोनों कोई खावत हे मैगी। कैसना लागत रे? हाँ, एला तो चुप्पुर लागत हे, चुप्पुर दाई हे। मुँह छिला गे संगवारी हो, त तीखा लगत हे। पानी नहीं पिए ना, पानी नहीं पिए, तेकर सेती हरे सब। पानी अच्छा से पिए कर। तीखा अभी शादी से तीखा हो गया। हाँ, हो जाथे रे, भागा दौड़ी। संगवारी हो, अचानक से प्लान बन गे हमर मन के कि नहर साइड जाबो घूमे बर, इसे करके। तो अभी 6:20 होवत हे, वो हमन हा घूमे जाथन। जल्दी से आ जाबो घूम के, अउ आप मन ला भी दिखाबो हमर गांव के डेम ला। तो व्लॉग में बने रहो। ओ तो संगवारी हो, हमन ह डेम साइड आए हवन, ये दे। अउ कुछ कुछ खाए पिए के पति देव लेके जाओ, ऐसे किहिस हे ता पकड़े हे मन ह खाए पिए के। तो जगह बैठ के खाबो, मोला अजीब लागत हे, काबर कि मैं पहली बार मतलब कि अकेला आए हंव, घर वाले मन कोनो नहीं है, मतलब ये मन ला घुमाए बर आए हंव, अउ ये मन ला मोर गाँव पहली बार देखा था संगवारी हो, एकदम मस्त लागत आए मोला। तो मन रहिस हवय, लेकिन श्रेया के बहाना अतना पास में रह के भी हम देखे नहीं रहे। हाँ, अच्छा लगथे, मतलब एती आवे ना तो अच्छा लगथे, घर में रह रहिबे ना तो थोड़ा बोर लगथे। एकदम शांत है ना ये तरफ। हाँ, अच्छा है। ऐसने मोर बहुत पसंद है। अउ संगवारी हो, शाम हो जाही, जल्दी से हमन 5 मिनट बैठ के जाबो, एक जगह बैठथन, चल भैया। अउ ओती आगे नहीं जान, काबर कि पूरा इसने अच्छे। तेकर नाम से ओ व्हाइट व्हाइट दिखत ना, तेन ह मंदिर हे बे। ओ, एती उही में बाजथे ना रे, चढ़बे त ओमा। नहीं बाजथे त? हाँ, उही जगह हे ना रे, मतलब कि टंग हे नाली, एती पानी ओती जाए बर। हाँ, हाँ। मतलब शायद बाजथे किथे, हम चढ़बे त ओमा। का करबे त? हम तो अभी तक नहीं सुने यार। दो जगह रहिस भगवान, हाँ, तेला ओती लेगे हे बे। पानी में रहिस तेला। हाँ। बाकी चल, ये जगह बैठबो। कोई नहीं है, इत्तेफाक से कोई नहीं है जगह। चलो बैठथन ये जगह। टहले वाली बराबर एकदम अच्छा जगह। हाँ, सब अब्बड़ मॉर्निंग वॉक आथे बहुत झन। मजा भी आत होही रे, अच्छा हाँ, इवनिंग वॉक बहुत झन आथे। चलो तो संगवारी हो, मिलथन थोड़ी देर बाद। संगवारी हो, देख सकत हो, एला भेजे पति देव, अब मोला अजीब लागत रहिस हे मोला देख के, जैसे खाए पिए ला आए तैसे टाइप। बियर चखना। हाँ। बाल हमर उझड़ गे रे, कैसे? छोटी के एक नंबर ऐसे। दे मोरो खींच। बैठ ना त वीडियो। अरे वो प्लान हो गे कैंसिल, ये जगह नहीं खावन, अब्बड़ ज्यादा फिर तूफान आ गे। आप मन सुन सकत हो, एदे बाल वाल मन उड़ियावत हे। घर जाके खाबो एला। घर जाबो ना, एकदम डैम के व्यू दिखावत हे, एकदम करिया हो गे हे। एकदम काला हो गे हे। तो जल्दी से जाए लगे। ये मला धरा दे हम यहाँ। अबे बहू ये तनी धरे से क्या है, बता ले फ्रेंड। हाँ, हाँ। लाइट बंद हो गई का? तो संगवारी हो, अभी बनावत हंव मैं अंडा, अउ ये मला एक ठा काम दे हवा छिले बर। ये दे, छिला गे। छिला गे। पके रहिस ना अच्छा से? हाँ। फूटे नहीं ना एको ठो? नहीं, एक ठो फूटे। अच्छा, अउ पतिदेव भी आ गे हे, ती कुछ बोलना चाहत हस? हाँ, एकदम भींग गया पूरा पानी में, बड़ पानी गिरे संगवारी हो यार, देख सकत हो अंगना ला। अभी लाइट गोर रहिस अउ 8 बज गे, मैं तो कभी भी लेट नहीं करूँ खाना ला, लेकिन पानी गिरिस हे त फिर मैं पूछों पापा भूख थोड़ी ना लागत कहिके, नहीं लागत ऐसे किहिस त हाँ चलो लाइट आ जाही त बनाहूँ ऐसे करके। तो पूरा मसाला वसाला मन ह तैयार हो चुके हे, आप मन ल दिखा देत हूँ। ये देख सकत हो, जब लाइट गोर रहिस हे त मैं ह एला भून दे रहे हूँ अउ भी पीसे हूँ, बाकी चावल अभी चढ़ावत हूँ अउ अंडा ला भूंज के बस बना लेना, तन हो जाही, 25 मिनट आधा घंटा में बन जाही। तो एकदम भींगे हुए आहे बेचारा ह, हैं? हाँ। तो संगवारी हो, सुबह हो चुके हे अउ मोर सहेली मन ह रुके रहिस हे रात, अउ ए मन ह घर जावत हे बे। घर के मन ल बुला डरे हे बे, अपन घर के मन ल बुला डरे हे, त ए मन ह अलग अलग जाही। तो छोटी के पापा के मतलब भैया आ चुके हे, तो जात हे अउ मुंह बांध डरे हे टुरिया। खोलो। अउ ये गीता ह जाही, एकर पापा मछली लेवत चाचा ह, तहन जाही। तो एला विदा करत हन संगवारी हो। चल, जल्दी आवे मोरा। हाँ, हाँ। ठीक है। तो जा संगवारी हो मन ह, चाचा भी मछली लेके नहीं आए, त दोनों का एक जगह जाते। अब मैं हा शादी म आहूँ, ए मधु के शादी म आहूँ अब। पहिली लाहू, 8 दिन पहिली ले। कैसे भैया? बाय बाय। हाँ, हाँ, तुमन आहू जल्दी आहू।